मार सारे भारतेर 14.5 कोटी गुरुभाईन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। केतो हुयो जो आज आपणो समाजेरो शान, समाजेरो मान, समाजे माई एक नायक जो बणाव जको लोक कती बी रेतो वो कलबुर्गी लोक छ। कलबुर्गीर मार नायक, कारभारी, डाये, साणे, नसाबी, असाबी, मार फुप्पी, नानी, काकी, दादीन कोटी कोटी प्रणाम करूचू। का कतो वत आपणो एक एमपी भिया इलेक्शन होबो तो एक बार विन बी करायच, अब बी विन करायवाळ छ। ओर वास्ते मार गुलबर्गार से मार गोरबंधुन कोटी कोटी प्रणाम करतो हुयो। जो मंगळवार इलेक्शन चाली, हनोज मंगळवार दाड़ फलितांश छ। और भले शुभ दिन आपणो डॉक्टर उमेश यादव यांस विजयशाली भव, विजयशाली भव केतो हुयो। अब हम दकालेचा तमेन कलबुर्गीर आपण PDO Dhanraj चव्हाण, आपण समाजेर नायक सेन, ई जो शुभ विवाह वेरो छ कलबुर्गी माई, जो आपणो एक महान महान साहिती, आचो गुरी, आचो वाट बेबटान दकाळेवाळो एक महान ज्ञानी का सकाचा आपण, असो मारो भाई एक तपसीराम तांडेम जन्म लेन कलबुर्गीम आचो नाम कमारो जको मारो भाई गेम सिंग चौहान। गेम सिंग चौहान भिया काय मार, कलबुर्गीम काय मार, जो आचो कर्म किये तो आचो फल मळच करन के एग्जाम्पल कच, जो आचो कर्म करन जो कोई बी रेतो वो गेम सिंग चौहान भिया छ। अब ओर म कहानी कूचू, जय सेवालाल। अब म दकाळो जको तमेन ई प्रशांत चौहान, कतो सामान्य प्रशांत काव, डॉक्टर प्रशांत चौहान। डॉक्टर प्रशांत चौहान आपणो गेम सिंग चौहानेरो बेटा छ और तीन बेटा छ। सुनील चौहान, सुनील चौहान फॉरेस्ट डिपार्टमेंट एक महान महान धानी अधिकारी बी छ फॉरेस्ट डिपार्टमेंट माई। हनोज जो कर्नाटक, जो ಕಲಬುರಗಿ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಅರೆ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರ जो संघेरो अध्यक्ष छ श्री सुनील कुमार चौहान। सुनील कुमार चौहान एक महाधानी छ, मोटो मन छ, वो सुनील चौहान गेम सिंग भियारो बेटा छ। आज एको भाई छ संजू चौहान, संजू चौहान बी इंजीनियर छ। हनोज डॉक्टर प्रशांत चौहान ओ बेटारो शुभ विवाह वेरो छ। अब जो ई आपणो गेम सिंग भाई, तो गेम सिंग मारो भिया, बेटीउन बी घणो पीढ़ी जो आचे आचे कामे दकाळमेलो छ, ई आपणो भाई आचो कामे दकाळ लागमेलो छ। मुख्य काय मार, एक बात कतो काय मार, बाप याडी आचो मार्ग वताय तो बेबटा आचे मार्गेन जाजको, ई आपण गेम सिंग चौहान भिया साक्षी छ, साक्षी छ, साक्षी छ। ओरवले तमार जो बेबेटा वच, वोन आची वाटे, आची मार्ग, आचो बुद्धि, आचो ज्ञान, आचो अक्कल शिकाय तो आचे बेबेटा वच, जो काटारो झाड घालतो, काटारो झाड वच, अंबारो झाड घालतो, अंबारो झाड वच, नारळेरो झाड घालतो, कल्पवृक्ष वेन आंगू आपणे नारळ पाणी पडावच। जय सेवालाल। अब म तमेन दकाळो जको ये संत महाराज लोग, आचे VVIP लोग, ये जो आपण जो अमृत पवार, अमृत पवार बेटी छ। डॉक्टर अश्विनी पवार, अश्विनी पवार सोबत डॉक्टर प्रशांत चव्हाण रो शुभ विवाह। आन लोक जो आशीर्वाद देरेच, तम देख सको छो, आचे आचे VIP लोक आये ते, घणे आचे आचे लोक जो काई बार आपण राजनीति लोक भी आये ते, वत जो एकलोर तांडे ती हमारो राजकारणी जो बाबू होना नायक आये तो, हनोज काई बार जो मिनिस्टर काई बार आये तो, हनोज आपणो जो एक महान समाज सेवक, समाजेरो महाकळकळी व्यक्ति, दीन दलितेरो नायक, जो काई बार गोर गरीबेन काई बार हेल्प करेवाळो एक महादानी, जो कलबुर्गी ग्रामीण क्षेत्र ती काई बार दी बारी विन हुयो जको एक महान दीन दलितेरो नायक, जो हगल इरळ तो काई बार सांजी ती रात्री लगू काम कर जको, ओरो नाम छ बसवराज मती मोड। बसवराज मती मोड भी साहब आये तो, वत आपण बेटी बेटान आशीर्वाद दिनो, जो घण खुशी वात कर काई बार। वत डॉक्टर अविनाश जाधव भिया भी आये तो, डॉक्टर अविनाश जाधव भिया आन वो छो जो बेटी बेटान दोईन आशीर्वाद दिनो, हनोज माजी MLA आये ते, जो मुख्य वाई काई करतो बार, जो ये वायान काई बार आपण जो गुलबर्गार जो आचे आचे लोक, जो आपणो PDO Shri Harishchandra राठोड महादानी ऊ भी आये तो, धनराज चौहान भी आये तो, हनोज आपण जो महादानी जो समाजेरो सेवक, कलबुर्गी में आचो नाम कमावाळो एक महान RMC Raju भिया भी आये तो, हनोज आपण हीरामणि जो हीरा नायकेरो बेटा हनुमानेरो जो ऊ भिया भी आये तो, जो कृष्णा नायक भिया भी आये तो, असे घणे आचे वीर राव लोकान ये वायान आताणी काई बार जो आपण ये डॉक्टर प्रशांत चव्हाणेन, हनोज काई बार डॉक्टर अश्विनी पवारेन काई बार आशीर्वाद दिने। डॉक्टर प्रशांत चव्हाण, डॉक्टर अश्विनी पवारेन ये से लोकान आशीर्वाद दिने। हनो आचे ती जो शुभ विवाह हुयो, सेन जय सेवालाल, जय सेवालाल। वत आपणो भाई हनुमान तांडेर जो महेश नायक अथवा महेश चौहान भी आये तो, राकेश राठौड़ आये तो, हनोज विनोद जाधव आये तो, डॉक्टर प्रेम सिंह चौहान भी आये ते, जो शंकर पवार भिया भी आये ते, असे घणे महान वीर वराळ लोक आये ते। एर माई मुख्य कतो काई बार आपणो जो कलकोरा तांडेर जो मोट बिल्डिंग भांदलो जको महादानी मोटो बिल्डर, मुंबई माई आचो नाम कमारो जको भाई जो छ श्रीचंद पवार, श्रीचंद पवार भिया भी वत आये तो, जो श्रीचंद पवार भिया वत घणो आचो, वत काई बार हमेन भी धनसहाय किदो छ, ओन कत वत हमेन धनसहाय करतो रच, ओन कोटि कोटि प्रणाम कराछा। जो श्रीचंद पवार भिया वत हनोज जो प्रभु चव्हाण भिया भी आये तो मुंबई ती, संजू राठौड़ आये तो, हनोज जो वत घणे आचे आचे लोक आये ते, केरी नाम गलो तो क्षमा करणो, फिर भी काई बार मन दिटो जू वत आचे आचे जो लोक आये ते, जो समाज माई आचे आचे नाम कमा मेले जको, ओर बदले कने काई बार केरो मोटो नाम रच, केरो मोटो काम रच, कुण समाजेम नाम कमावच, वंदोन घणो धन्यवाद काचा। अत तम देख सको छो नीलकंठ राठौड़ कलकोरा तांडेरो जो ई भाई छ, जो कलकोरा तांडेम जन्म लेन आचो नाम कमारो छ, बाबू पवार छ। असेज काई बार बक्कळ लोक आये ते, केरो जो फोटो दकावच, केरो नाम जो मन हृदयेम आवच, वंदरो नाम म लेरो छु। कोई काई ओळी वाकडी फाट खोळे मला माफी करो। फिर भी काई बार समाजेरो म संदेश देरो छु। समाजेम जो मारो काम आचो लागो तो जो हमेन तमाशेर आशीर्वाद छ। अब म तमेन दकाड़ो जको मती मोड़ साहेब, मती मोड़ साहेब। ई वती मोड साहेब, जो एक दीनदलितरो नायक छ, समाज सेवक छ, समाजरो चिंतक छ, समाजरो महाकळकळी व्यक्ति छ। हम कत देखात जो तो हमेन दान धर्म करेवाळो एक महादानी मती मोड साहेब छ। हनुज काय बार अब हम दकाले छा मती मोड साहेबेन, हम कोटि कोटि प्रणाम कराचा। गोर बंजारारो समाज सेवक छ, आ से लोकुन आचिर देखच, ओन हम धन्यवाद कराचा। अब जो ये वाया माई काय बार जो हेट हम आयेचा, से लोक खाणो खारेच, खाणो कूच पुचरो छू म लोकुन, खाणेर बगे से लोक आचो संदेश दकाळरेच, आचो संदेश देरेच, घणो आचो खाणो छ केन 18 नंबररो खाणो बणायो तो ई आपणो गेम सिंग चौहान भिया, गेम सिंग चौहान भियार जो आचो जो मनक्या जो आचो कर्म करच, पण आचो भगवान मार्ग दकाळच, जना कनाई कामर आपण लार धर्म छ, आपण लार कर्म छ, कसो कर्म वसो धर्म छ। अब ये दुनियाम तो काय बार जल्दी से जल्दी पाप धर्म एक खाली 10 मिनट दकाळ भगवान और बदे कनाई भी आचो कर्म करो, तमेन आचो फल मळच। जो आपणो गेम सिंग चौहान भी आचो कर्म कररो छ, ओन आचो फल मळरो छ। का कतो बेटा डॉक्टर, इंजीनियर, आजको बेटा मोटो अधिकारी, असे बेटा जन्म देवाळो आपणो गेम सिंग चौहान भियान कोटि कोटि प्रणाम करू छू। अज एक बारी का कतो अब म जास्ती काई वर्णन करे छेनी, फिर भी हम जो हमार वर्णन आच लागी तो हमेन बलाय रतो, हमेन बलाओ। हमार मोबाइल नंबर छ 7975665317। हमेन 1 महीना 15 दाड़ पहला बुक करणो, कतो हम आ सकाचा। हम जो दी दाड़ेर कार्यक्रमेम 10,000 रुपया लाचा, 5,000 रुपया एडवांस घालतो, 5,000 रुपया हाजर बाद तो हम जरूर आवाचा। तमार जो ई वीडियो यूट्यूबेम रच, जो तमार पेनड्राइव जो हाळे जाय, तमार मेमोरी कार्ड हाळे जाय, पण ये यूट्यूब हाळ करने कोई वेनी। कना भी तम काय बार यूट्यूबेर मारन तमार वीडियो देख सको छो। ओर बदले हमार जो कामेन देखन हमेन लोग बलाते रच। काल काल म आपणो गोरूरो इतिहास बणानो, गोरू माई आपण समाजरो एक महानायकेन काय बार पार्लियामेंट मेलनो, केंद्ररो मंत्री बणानो करकेन आपण समाजेर लोक, वीर वराळो लोक मन काल करन बलाये और बदले हम प्रचार भी कीदे। हनुज काय बार 4 तारीख मंगळवार काय बार रिजल्ट आळच। 100 टक्का काय बार आपणो गोरूरो बेटा, गोरूरो महानायक, जो गोरूरो काय बार जो आपण गोपाल सावकाररो बेटा उमेश जाधव भिया काय बार भी विन वेवाळो छ, विन वच। सेवालाल महाराजेर, रामराव बापूर महाराजेर ओर पर आशीर्वाद छ। जरूर जरूर विन वेणु लागो छ। आपण समाजेर से लोक काय बार ओन वोट घाले छ, जरूर विन वच। ऊज मार प्रार्थना छ। देखो, कत काय बार गाम रच, खाड़ रच, पाणी भरावच, जो काय बार एक 5-10 परसेंट लोक काय बार नाराज छ, वो काय को दूसरे पार्टी घाली नी भी, पण काय बार सारी समाज one side when vote घाले छ। ओर माई जो वीरशैव लिंगायत समाज छ, वो समाजेन हम घणो भरोसो पकड़ेचा कि सारी समाज हमेन सपोर्ट कर सकेन और बदले हम वीरशैव लिंगायत समाजेन काय बार हमार बंजारा समाजती कोटि कोटि प्रणाम कराचा। का कतो ओर शक्ति ओर काय बार जो धैर्य मेचनो कम से कम 30,000 लोकूर एक महान महान वत एक सम्मेलन चाली ती। वो सम्मेलन माई निर्धार लिदे कतो उमेश जाधव जिताणो, उमेश जाधव जिताणो करकेन वो निर्धार लिदे और बदले हमेन संपूर्ण होप छ कि डॉक्टर उमेश जाधव विन वच, विन वच, विन 100 टक्का वच। सेवालाल झंडा आज एक बारी झुलच। अब तम देख सको छो, कतरा सुंदर छ, दोई सती पति बणरे छ, एकेन एक काय बार जो मेहंदी लगाड़रे छ, हनोजी जो शुभ संसार छ, ये शुभ संसार काय बार समजाळो समजच, न समजाळो समजेनी। अब हम कहा कि जो ये सती पति वेणो तो भगवानेरो खेल दछ। भगवान पहला दकलेछ, तारो पति ऊच वछ, तारो पत्नी ऊच केन। भगवान ऊपर पहला लखन कामा छोड़लेछ कछ। जेर बदले मनक्यारो जो ई हेण्णो, मण्णो, होन्नो कतो काय बार, जो हेण्णो कतो काय बार बाई मनक्या, जो मण्णो कतो काय बार जमी, हमेले होन्नो कतो हणा। ये जो आपणेन जो चावच कतो काय बार हेण्णो, मण्णो, होन्नो कतो काय बार आपणेन काय बार अदृष्टार तो मात्र आपणेन मळच तो मळेनी। अब म तन दकाळरो छू म, ई भाई गेम सिंग चौहान छ। ई गेम सिंग चौहान भियान म का दकाळरो छू कतो, ई गेम सिंग चौहान भियान मोती वाते कररो छ। गेम सिंग चौहान भियान म घणो आछेती ओळखू छू। ईज भाई काय बार बेबेटान आचो मार्ग, आच वाट, आचो शिष्टाचार, आचो संस्कार सिकान आज इंजीनियर, डॉक्टर, मोटे मोटे अधिकारी बनान आज समाजे माई काय बार नाम कमारे जको, बेबेटान जन्म देन और वो नाम अमर वेणो सो काम करो जको ई गेम सिंग चौहान भिया छ, ओन समाज वरती आजी मारी कोटि कोटि प्रणाम करू छू। का कतो एक मनक्या आचो नाम कमाणो कतो घणदार चावछ, जो बल्ला नाम कमाणो कतो एक मिनिटेम कमा जावछ। जो आपणो आचो कर्म किदे तो आचो मार्ग दकाळछ। आज एक्झाम्पल जो तम HD Revanna, प्रज्वल रेवन्नार तम इतिहास सामळ सको छो। जो आपण कसो कर्म करछ, वसो धर्म मळछ। जो आज वो करोड़ोपति मालिक छ, पण काय बार समाज काय बार जो से गमा लिदे छ। जे बदले आपण कुणसी भी काम के तो सोच समझन काम करणो लागो छ। ई काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ, इसे कंट्रोलेम रेणो लागो छ। ओती मुख्य कतो कामा। ई कामा कजको घणो डेंजर छ। आपण काय बार सर्वनाश कर सकछ। कुण कामेन कंट्रोल करछ, वो मनक्या काय बार आंग चढ़तो रछ, आंग जातो रछ। कत को रेणो, कत को सोणो, कत को जागृत रेणो, वो मनक्यान मालम रेणो लागो छ। जना मनक्या आंग आवछ, ऊज मार प्रार्थना छ। आज जो मनक्या आपण कतराई आचो काम करिया, आचो नाम कमाया, पण जो थोड़ा सो भूल चूक वेन जो आपण काय भी गडबड करना कतो आपण फस जावाचा। जो आपण एक बाई मनक्याती वाते करणो कतो सोच समझन वाते करणो लागो छ। ई बाई मनक्या कतो एक मायार जाळ छ, मायार जाळेम जो फसगे तो काय बार भार आयेर घण कष्टार छ। एक एक बाई उद्देशपूर्वक बाई काय बार माया जाळेम फसावछ। एक एक बाई लोक काय बार उंदुर काय बार हकीकत अस करावछ। कतो पापर उंदुर पति सरी रेनी अथवा बाल बच्चा पोषण लावछ, जना वो काय बार जो हकीकत हालत होत करछ। ओर बदले आपण जो बाई मनक्यार काय बार फंदेम फसणो न, आपणो ज्ञान, आपणो बुद्धि, आपणो अक्कल, आपण कन रकाडणो, जना मनक्या मोटो वछ। देखिए, दोई कतरा सुंदर बेटी छ, डॉक्टर प्रशांत चव्हाण, डॉक्टर अश्विनी पवार। कतरा सुंदर जोडी छ। भगवान वरून आयुष, आरोग्य, सुख, संपत देन 125 उमर देणो, हनुज काय बार एक पाच सोचिया पर काय बार भगवान देणो, तीन छोरी, तीन छोरा देणो। का कतो अब समाज में एक छोरी, एक छोरा, एक छोरी, एक छोरा करे छ, तीन छोरी, तीन छोरा के तो काय बार फर्स्ट क्लास, उनो काय भगवान कम छेनी। बाप भी डॉक्टर छ, याडी भी डॉक्टर जावछ, ओर बदले काय बार हम कने आचो सोचाचा, आचो देखन चालाचा। ओर बदले अब केवा की काय केस बारे तो अब म तमेन दकाळू जको ईज मती मूड साफ छ। अब हम जो ई वाते कराय जको ई काय बार जो बेंगलुरु का मुंबईती आये जको लोक छ, जय सेवा। ज्यादा भी आता छ और हम कोटि कोटि प्रणाम कराचा और फैमिली के साथ आया छ, सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एक मिनिट, फोटो, हसते रहो, फोटो मारू छू। हाँ? पूरा, हाँ, भ्या, हाँ, मन भूलो तप। नूरा नायक। नूरा नायक भ्या बी आयो, सोबत तमार भ्या? शेट्टी सावकार। राम शेट्टी सावकार। राम शेट्टी सावकार, thank you भ्या, हाँ। तमेन सेन जय सेवालाल, पण रामचंद्र सावकार का कोई हीरा, हीरा कचो ना, उमेश जाधव भ्यारो भाई छ, घणो प्रयत्न कीदो छ, एमपी वच वच 100 टक्का। जय सेवालाल, आजो भ्या। अब आपण जो बेटी छ, डॉक्टर अश्विनी पवार, अश्विनी पवारेन काय बार से कुटुंब बलान लारे छ कार्य माईती, जो अध्यक्ष कचो तम चव्हाण फॅमिली मॅरेज केन, जो आज आपण रिया सवार भी चले जाया, फिर भी इतिहास तो जरूर रच। करा जो कामेन भगवान आचो जो सोच तो आचो मार्ग दच भगवान, और बदले भगवानेरो नाम लेन आपणो काम करणो जरूरी छ। अब मुख्य एक छ कि एक एक लोक हमार भगवानेरो भरोसो पकड़ेनी, भगवान छेनी, भगवान छेनी कच। जो कु दूधे माई कांबार, दूधेर माई कु घी जपन रच, दूधे माई कु घी जपन रच, जो भगवान जपन छ, केनी दकायनी। अब एक्झाम्पल, आपण दूध काढाचा गावडीरो, ओर माई जामण घालाचा, दही वेजावच। दही टाइमा हलावच आपण याडी मा, आपण मा काकी दादी। नोणी काढच, नोणी तातो करच, लारती घी निकळच। जो भगवान भी आपणेन मळच, आपण काय बार सतत प्रयत्न करणो, भगवानेन काय बार भक्तीती भजनो, जना जरूर भगवान मळच। भगवान कु मळच, भगवान काय बार कु मळच कन तम सोच सको छो। जो आपणेन कुणसो मनक्या हेल्प कररो छ, जो आपणेन कुणसो मनक्या धन सहाय कररो छ, जो आपणेन कुणसो मनक्या आचो मार्ग बतारो छ, ऊज भगवान रच, ऊज भगवान स्वरूप आपणेन दकाव छ। भगवान प्रत्यक्ष केनी दकायनी, कुण आपणेन हेल्प करच, ऊज तो भगवान रच करन मार अभिप्राय छ, तमार काई छ मान छेनी। फिर भी काय बार मन कुण काय बार प्रीति प्रेम करच, कुण मन काय बार हेल्प करच, कुण काय बार मन आचेती वाते करच, कुण काय बार मन जो समजच, ऊज मारो भगवान छ। और बदले हम काय बार एक लोकन काचा की तमेन भगवान दकाळो का दकायनी भी, तमेन कुण काय बार हेल्प करावा मनक्या रच, ऊज भगवानेरो रूप रच, ऊज काय बार कर्तव्य देव रूप रच, काय बार काम करणो लागो छ, कामे भगवान देखणो लागो छ, ऊज मार प्रार्थना छ। जय सेवालाल, जय सेवालाल। आज आपण समाजेन हम काय केरेचा भागतो, हम काय अतरा साणे छेनी, पण जो भगवान छोटा ज्ञान दिमलो छ, वो ज्ञान हम दुसरेन दकाळरेचा। जो एक एक लोक हमेन घणो आचो काम करो छी, समाजेरो शान, समाजेरो मान, सारी दुनियान दकाळरो छी। जो घणो आचोती हमेन सेरावच, हमेन खुशी वच। एक एक लोक तो हमेन घणो तो घणो मान सन्मान दच, वसे मान सन्मान दे माई एक चार मनक्या नाम कूचु म। पहला आपणो भाई जो दानशूर कर्ण, मानवता अवतारी देवता पुरुष, सेकंड लकीसा बंजारा श्री नरेंद्र राठोड। ई भाई मन घणो मान द, घणो गौरव द, हनुज मन भी धन सहाय करच। सेकंड आपणो भाई छ एक शिवारो भक्त, गोर बंजारा गोळ, मीठो दाग बंजारा समाजेरो, जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष, जो मुंबई माई कोई भी स्वर्गवासी वे तो मलकीन पुचावड़ो एक महान मानवता अवतारी, सेवालालेरो स्वरूपी, शिवारो स्वरूपी डॉक्टर शंकर पवार भिया भी हमेन घणो आचो गौरव, आचो मान दच, हनुज काय बार हमेन धन सहाय करते रच। हनुज किशन भाऊ राठोड भी हमेन घणो हेल्प करच। ओन बी कोटी कोटी प्रणाम कराचा। जो हैदराबादेरो राजू सभावत छ, ऊ बी हमेन घणो हेल्प करच, ओन बी कोटी कोटी प्रणाम कराचा। ये आपण समाजे माई घणे आचे माधानी छ। हनोज जो मुंबईम वेतो आपण श्रीचंद पवार भिया विये, शंकर जाधव विये, उमेश जाधव विये, हनोज कांबार प्रभु चव्हाण भिया विये, हनोज जो केरी नाम क्षमा करणो, जो संजू राठोड, हनोज कांबार आपण समाजेर जो आचे वीर वराळ लोक, जो अण्णाराव राठोड विये, जो राकेश राठोड विये, इसे माई माई कांबार मन हेल्प करते रच, म्हणून कोटी कोटी प्रणाम करूचू। हनोज जो कलबुर्गाम वेतो कांबार जो आपणो जो भाई छ RMC Raju, हनोज जो वाल्मीक नायक अथवा वाल्मीक राठोड कच, श्रीनिवास सलगी मो तांडो ओरो, हनोज संतोष आडे तुकाराम तांडो, हनोज कांबार जो वतेर आजू बाजूर मार भाईबंद गणगोत सगासेण घणे मन हेल्प करच। चंद्रशेखर राठोड विये, हनोज कांबार जो आपण जो वत जो कृष्णा नायक भिया विये, जो डॉक्टर प्रेमसिंग चौहान विये, सावकार श्री श्री जो रामचंद्र जाधव भिया विये, उमेश जाधवरो भाई, MP रो भाई, आपण जो बलदेव सिंग भिया विये, सुरेश जाधव भिया विये, गंगा चव्हाण विये, PDO भिया विये, बीबी नायक विये, इसे आपणेन घण हेल्प करच। कदाई हमेन देखतो थोड़ा बहुत भी धर्मी त्याय तो हमेन धनसहाय भी करते रच, म्हणून कोटी कोटी प्रणाम कराचा। हनोज जो बीजापुरेम वेतो हमेन एक वत महान व्यक्ति जो धनसहाय कराळो एक छ आपणो भाई भीमू राठोड, भीमू राठोड इंडी तालुकाम रच, ऊ बी घणो हेल्प करच। जो धर्मराज नायक भिया विये, KB department बेंगलुरुम रच, हनोज कांबार आपण डॉक्टर जो भिया छ, आपण जो शांत कुमार, GST assistant commissioner Bidar. ई हमारो तांडेरो, यकनूर तांडे जन्मलो छ, बीदरे माई काम करोच। ई मनक्या बी घणो मा दान सूर छ, दान धर्म करतो रच। उंदरो बापेरो नाम छ जयंत सिंग राठोड, तीनी बिबटान आचो इंजीनियर, जो अधिकारी कमिश्नर से बनामलो छ, हमार तांडेरो ई भाई जयंत सिंग राठोड। हनोज जो एवढी आहे तो कांबार गोल्डन रामण्णा नायक विये, हैदराबाद में कोटेश्वर राव विये, income tax officer प्रकाश विये, हनोज कांबार वत आपणे जो हेल्प करेवाळ कांबार बाळा नायक विये, हनोज वत बक्कळ लोक छ, हरदे आरे कोनती, फिर भी कांबार हरदे ले जुम, हरलाल नायक भिया विये, जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ट्रस्टेरो जो प्रेसिडेंट छ, आपणो भाई जगन्नाथ राव, IGP retired, ऊ बी हरलाल नायक भिया, शंकर जाधव भिया, हनोज जो DYSP retired Ravindra नायक भिया, जो आपणो भाई रंजीत नायकेरो संबंध छ, घणो हेल्प करच, मन सेवा करेंगे तो लोकने हेल्प करते रच, उन बी कोटी कोटी प्रणाम कराचा। हम कती बी गेतो, हमेन लोक घण धर हेल्प, दिलेती हेल्प करच। का हेल्प करच, कसे हेल्प करच को, म तमेन समजावू छु। कते लगू आपण बोली आच रच, कते लगू आपण चाल आच रच, कते लगू आपण कांबार प्रेमेती वाते कराचा, लोकून हसाडाचा, लोकून हसते हसते वाते करते राचा। जते लगू आपणेन लोक प्रेम करच, विश्वास दच, कोई भी आपणेन धनसहाय्य करन कांई बार घरे लेजा खाणो खरावच। आपण भी कांई बार घरे गे तो कांई बार आपण कू रेणो, कू चाल रेणो, कसेती रेणो, जना आपण म्हणून कांई बार आपण जो चालेती आपण आंग आवाचा। आजे लोगो म कमस कम एक मिनिमम तो 1000, 1500 घरमा रेणो, तमिलनाडु, आंध्र प्रदेश, तेलंगाना, राजस्थान, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, मुंबई, गुलबर्गा, बीजापुर, सिरपुर, जो यादगीर, कर्नाटक तो घणे घणे जागा पर वास कीदो छु, वत सुतो छु। अतरा मना प्रेमेती कांई बार मिले छ, पिसा देन, खाणो खलान, दारू बाटल परान, रोटी बाटी खान, अतरा प्रेमेती मिले छ कतो, म कूचु की कांई को पूर्व जन्म कांई बार म केन तो दान धर्म कर मेलो, जना मन भगवान अतरा प्रेम करसे लोक करके मार मनेम सोचू छु, म 5-10 घर तो 5-10 भार छु, असो समाजरो सेवक छु, मार सेवा देखन तमेन आचो लागो तो डॉक्टर उमेश जाधव भिया जीतच, जीतच, जीतान वतावच। जीतच, जीतन वतावच, समाजरो शान मान दुनिया माई बढच। केंद्रे माई आपणो समाजरो नायक मंत्री बनच, जरूर बनच, जरूर बनच, बनावच, कलबुर्गी लोक, कलबुर्गी मार मामी से बनावच, बनावच। का कतो कलबुर्गी लोक घणे घणे कांई बार आचो विश्वास। एग्जाम्पल, एक कांई को तप्पेगी छोटा सो जो ओर अतरा खंडने किदे आपण गोर समाज जना, क्योंकि म गोर माटी कने गोरुनच वोट घालच, गोर माटी गोरुन छोड़न दुसरे केनी वोट घालेनी, जना मन विश्वास हुयो की म अतरा प्रचार करू छु, केर क्षेत्र घणो प्रचार करू छु, सारी दुनिया मालम छ। मार खरो कतो कांई बार मूतनी पण बळरी ती, नाके माई के बार लोई आरो तो, लोई आरो तो, हनुज कांई बार जो आपण हांगा छा ओरमाई भी थोड़ा ई आरो तो, पण कांई बार म छाती कोनी फोड़ो, प्रचार करतो ग्यो, प्रचार करतो ग्यो, प्रचार किदो छु, ओन जीत भी आपण गोरूर जरूर वच, ऊज मार प्रार्थना छ। गोर भाइयो, कते लोक कांई बार आपण गोरमाटी एक मनक्या आचो रतो, आपणे समाजेम शान रच। आज उमेश जाधव भिया घरेम आपण हजारो लोक बेस सकाचा, एक आपण समाजेरो शान छ केन। हजारो मनक्यान खाणो घालच, हजारो मनक्यान बेसो करच, आपणे बेसेन जागा छ। एक एक लोक कांई बार चार दाड़, चार मनक्यान खाणो घालतो, आंग घाल दच लार भांडच, आंग घाल दच लार भांडच। दी दाड़ बसारे ताकत रेनी, पण कांई बार समाजे घणो मोटो नाम कमावा कच, और भले असो वेनी, जो मनक्या नाम कमावो रच, ओन आपण जिताणू लागोच, जिताणू लागोच, जिताणू लागोच। आज जो आपणो समाजरो ई व्यक्ति मंत्री वेगो तो कांई बार आपणो समाजरो शान, मान, कीर्ति इडी विश्वेन फैलच, ऊज मार प्रार्थना छ। दया करन आपणो समाजरो जो ई उमेश जाधव भिया छ, कनाई कांई बार समाजरो सेवा करतो रच, पूर्व ती पश्चिम, उत्तर ती दक्षिण, गोरमाटी कोई भी एक करेवाळो कोई रतो, वो डॉक्टर उमेश जाधव भिया छ, जाधव भिया छ, जाधव भिया छ। जेर बदले ओन समाजरो हीरा कच, समाजरो लाल कच, समाजरो सोनो कच, ओर बदले सोनेन तम गमाव मत, गमाव मत, गमाव मत। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मार ओळी वाकडी फाल्टी पड़े मला माफी करो, फिर भी तमार कुणसो आचो भी तेवार तो हमेन बलाओ, हम जरूर आवाचा, जरूर आवाचा। 15 दाड़ या एक महीना पहला बुक कर लो। हम दूसरे नी कांई बार खाली camera on Karani, camera on करन फोटो काढाचा, वीडियो काढाचा, वीडियो काढन दुनियान दकाळाचा। तम 5 और 10 वर्ष बाद भी वो वीडियो देख सको छो। ऊज तम कांई बार कैमरा बला तो पेन ड्राइव हाळे तो वो वीडियो संपूर्ण हाळे जावच। पण ई हम जो कराचो काम कन्नाई हाळ वेनी, कन्नाई हाळ वेनी। जय सेवालाल, जय सेवालाल। ನಾನು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ರಮೇಶ್ ಲಮಾಣಿ. ಈ ವರ್ಷ ನಡೆದಂಥ ಸರಿಗಮಪ ಸೀಸನ್ 20ರ ಸ್ಪರ್ಧಿ ಆಗಿದ್ದೀನಿ. ಎಲ್ಲರೂ ಇವತ್ತು ನನಗೆ ಮುಂಬೈ ಒಳಗೆ ಕರೆಸಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಸಮುದಾಯದೊಳಗೆ ನನಗೆ ಒಂದು ವೇದಿಕೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಾರೆ. ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಅಪ್ಪಾಜಿ ಅವರು ಹಾಡಿದಂಥ ಒಂದು ಹಾಡು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರ ಸಲುವಾಗಿ ಹಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಎಲ್ಲರೂ ಕೇಳಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿ. ಎಲ್ಲಾದರೂ ಇರು, ಎಂತಾದರೂ ಇರು, ಎಂದೆಂದಿಗೂ ನೀ ಕನ್ನಡವಾಗಿರು. ಎಲ್ಲಾದರೂ ಇರು, ಎಂತಾದರೂ ಇರು, ಎಂದೆಂದಿಗೂ ನೀ ಕನ್ನಡವಾಗಿರು. ಕನ್ನಡವೇ ಸತ್ಯ, ಕನ್ನಡವೇ ನಿತ್ಯ, ಕನ್ನಡವೇ ಸತ್ಯ, ಕನ್ನಡವೇ ನಿತ್ಯ. ಜೈ ಭುವನೇಶ್ವರಿ. ಜೈ ಭುವನೇಶ್ವರಿ, ಜೈ. ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್. जय सेवालाल। गोर समाज की जय। गोर समाज की। भारत माता की। बोलो भारत माता की। जय जय सेवा। आज इतिहास किदो छ। आज इतिहास वेगो, सुवर्ण अक्षरे मा लिखेर इतिहास आज रचना वेगो। आज सारी हिंदुस्तान, अखंड भारत, हम महाभारत रामायण सामळते थे, अखंड भारत। हर वक्त अखंड भारत, अखंड भारत, अखंड भारत कहते थे। आज अखंड भारत बंजारा कला संघ किदो छ। आज वो म अभिनंदन करू छू। आज जो नवी मुंबई, जो मोटे मोटे कॉन्ट्रैक्टर, जो मोटे मोटे नेता, आज सारी हिंदुस्तान सुभाष भविष्य आज से बढ़न आज वो साथ दिने तो म्हणून म धन्यवाद करू छू। आज हमार बंजारा संस्कृति संस्कार हमारे राजा मुळा स्थापित। साहब, आप थोड़ा 1 मिनट, 1 मिनट हमारे साथ। आज सब समाज के, आज हमारे समाज के बारे में मलकेर वाते मलकेम रेगी। अजी तू बम्बई में रेगो। जो अच्छी बात, जो फैक्ट है। हे काय, काय, काय? शांत हो, काय, शांत। आज हमारे बड़े भाई आज तो चल रहा तो राजा मुराद जी जो हमारे समाज के बारे में बोले, बताए और हमारे गुरुओं के बारे में जो बताए, हमारे पूरे हिंदुस्तान के नहीं, सारे जग के बंजारा समाज के तरफ से आपको धन्यवाद करता हूँ। हमारे महाराज, हमारे संत लोग, हमारे महाराज पर्वती परमेश्वर महाराज जी। Hello, MH 04 ED 8006 की गाड़ी। राम जी। हाँ? स्टेज प्रोग्राम से माई मेलो रे, कत दिसारे छे। काय? पडदा लार रो कोण? कोण काय? वो लार हुए रे। हाँ, हाँ, हाँ। वो काय करेल से हुए नहीं। नमस्कार जी, आपको कहाँ पे देखा हूँ मैंने? हाँ? यूट्यूब पे देखा हूँ आपको मैंने। हाँ, संजीव कुमार राठौड़। संजीव कुमार राठौड़, मैं आपको यूट्यूब पे देखा। डायरेक्टर हूँ। वाह, वाह, वाह। Thank you. Film industry का सबसे बड़ा film producer. Thank you, thank you, thank you. Manik महाराज, ये माणिक महाराज है, बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। उधर जाओ तो उमेश बैठा था, उधर जाओ। हाँ? उधर जाओ, उधर जाओ, उमेश बैठा था। हाँ, हाँ। जाओ।